सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में भाजपा के नया मंत्री सभे संभाल लेलन अपन अपन विभाग। आज से बिहार विधानमंडल के सत्र शुरू। 3 मार्च के पेश कयल जायत बजट। केंद्रीय कैबिनेट वक्फ बिल के देलक मंजूरी, अब एकरा संसद में पेश कयल जायत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि एकता की महाकुंभ जुग परिवर्तन के आहट हे। देश देशांतर मगहिया दलान अपन 195वां कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। जमीन सर्वे लेल सभे प्रमंडल के अलगे अलगे सर्वर काम करत। निलंबित आप विधायक दिल्ली विधानसभा के गेट पर धरना देत हलन, उ सभे के रोकल गेल। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी संगम पर कैलन साफ सफाई। हरिश्चंद्र स्टेडियम नवादा में ककोलत महोत्सव शुरू। कल वहां मगही महोत्सव के आयोजन कैल जायत। आरा के शाहपुर स्थित फौजी होटल भीर मुड़ना करा के लौटित लोग के टेम्पू एगो ट्रक से टकरा गेल, जेकरा में 4 आदमी के मौत हो गेल। अमेरिका के निजी अंतरिक्ष कंपनी के एथेना चंद्रमा के यात्रा पर रवाना हो गेल। फिलीपींस में 3 मंजिला इमारत में आग लग गेल, जेकरा में 8 आदमी के है मौत के खबर। ऑस्कर विजेता अभिनेता जिन हैकमैन अपन पत्नी के साथ अपन घर न्यू मैक्सिको में मृत पावल गेलन। यूक्रेन अमेरिका में आज होए खनिज समझौता। रक्तदान के क्षेत्र में शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड गया के नाम वर्ल्ड बुक ऑफ रिकॉर्ड में दर्ज कैल गेल। आज भी गया स्टेशन से गुजरे वाला कैकन ट्रेन रहत रद्द। बोध गया में 11 लाख के कफ सिरप पुलिस कैलक बरामद। शेरघाटी में आयोजित रन फॉर पीस में रोशन और जूली मार्लन दंगल। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में आज ऑस्ट्रेलिया के मुकाबला अफगानिस्तान से। चैंपियन ट्रॉफी के मेजबानी करे वाला पाकिस्तान एको मैच न जीत सकल। रणजी के फाइनल में विदर्भ बनौलक 379 रन, ओकर जवाब में 3 विकेट पर 131 रन बनैलक है विपक्षी टीम। रियो में अर्जेंटीना के 2 फुटबॉल खिलाड़ी के मारल गेल गोली। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार के कैकन जिला में तेज हवा के साथ बरस सका है पानी। चल चल एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।